बड़ा पाला था। हेलो मत मार देते नहीं तार लोग खाओ ना तो बोलो खाना हमारा के बहरी तारा लो से परेशान बानी आ घरे हरामी में हेरारू ले परेशान बानी हम। हाँ खा के आवत हनी मारा पुंगर कपड़ा फट जाई वही घरी आवे तो हमारा खा के आवत हनी रुक जा। ए लड्डुआ के माई आवा ने खाना ले आवो। देखी जब तोहरा के दिल धड़का गुरही जलेबी रेखा रस टपक ए हमर जाऊ ए हमर करे जाऊ जब भूखा सल बनी ई हमर जाऊ ई हमर करे जाऊ मारो भीतर वाले कपड़ा फट जाई हरामी तू नहीं बोली खाना ले खाना। अरे माई खाना ले होइसन मेहरारू मिल जाई तो मन करता के मार के जूता ले। अब ना बोलो बेकार आगे बोलो तो बीपी हाई हो जाई। खाना ले जल्दी बनौले बानी खालो राजा उसीना चाउर बनौले बानी खालो राजा ए हमर रजाऊ ए हमर करे जाऊ खाई खाई बनौले बानी खालो राजा उ अरबा चाउर बनौले बानी खालो राजा। ए हमर माई ई बताओ हई खाना का खाई छूछे भात आ सब्जी या दाल के ले रे तो हमर रजाऊ लाओ तनी नु ई तो बहरी सारा उ आ भीतरी छिनार में हेरा तो अंक के बिगले बड़ी सन रे भइयो अब हम कैसे खाई ते ही बताओ। आ दाल बनौनी भात बनौनी भुजिया ए राजा जी दाल बनौनी भात बनौनी भुजिया ए राजा जी चटनी ए बिना खाई नृत्य करतनी नृत्य बनौले बानी खालो राजा आलू मटर के सब्जी बनौले बानी खालो राजा आलू मटर के सब्जी बनौले बानी खालो। Hello there. A few moments later. ठीक बनू पान ले पान लाओ पान ले हमार उखड़ हम ना बोली ना भैया यही से कि मेहरारू हमार आलू मटर के सब्जी बनावले भी आता ना वीआईपी का कहीं लाटू आता यही से ना मारी ना कर रखे ठीक बा खाए में नीक लगता। आज तो है पानी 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 आज हम खाली पी ओहो ढंग से हमरा के नाचू ना देबे निया आज तू है पानी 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 दाल बनवनी भात बनवनी भुजिया अच्छा करे चलो ना चलो आई बता आपने वीडियो बनाई आपने बनाई वीडियो आपने बनाई रील बना करे घर में भाग हमरा माफी मांगता माफी तो वीडियो बनावता है नाचो तोरे छिनराई जोड़ा करे के बाद जब तोरा छिनराई करे करल है तो क्या हमारा से बियाह कर तोरा नाचेला ठुमका लगावेला मांगता तो खोले हाथ